अगर आप भी चाहते हैं राजकिशोर कुमार ऑफिशियल की वीडियो आप तक तुरंत पहुंचे तो इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को दबाना ना भूलें। धन बारू जान नाही केहू से डरैलू मिले खातिर हमसे नदियो रयलू अरे बोला हो धन बारू जान नाही केहू से डरैलू मिले खातिर हमसे नदियो रयलू चल बात कइल जाओ सबके नियर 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 दिया पेन के फारा के आइलू पिया ये जन हैप्पी न्यू ईयर हडिया पेन के फारा के आइलू पिया ये जन हैप्पी न्यू ईयर सेम टू यू नया साल में नया ग्रीटिंग करत रहे तो से वेटिंग रे हमरो मन में रहे हर बहरी कौन होई तोहर सेटिंग रे बोलेला ए करे जा हाँ नया साल में नया ग्रीटिंग करत रहे तोहर वेटिंग रे हमरो मन में रहे हर बहरी कौन होई तोहर सेटिंग रे सुन प्यार होई आज क्लियर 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 दियर पेन के फरक आइलू पियर ये जाना है न्यू ईयर हदियर पेन के फरक आइलू पियर ये जाना है न्यू जाके सखी से नहीं बतई हो दिल के कवनो बात हो संतोष तिवारी धड़कन धनंजय छोड़ी है ना कबो साथ हो अरे हमके भरोसा बाहो हाँ हाँ जाके सखी से नहीं बतई हो दिल के कवनो बात हो संतोष तिवारी धड़कन धनंजय छोड़ी है ना कबो साथ हो आज होठवे से पिए द बियर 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 पेन के फरक आइलू पियर ये जाना है न्यू ईयर हडियर पेन के फरक